जय शंकर, जय शंकर, अउ कांटा गड़े ना कंकड़, अउ बैरी दुश्मन ला तंग कर। हरे राम, हरे राम, कृष्णा कृष्णा, हरे हरे, अउ भठरी के गठरी अउ झोली कभू खाली झन परे। जय शंकर, जय शंकर, एंजॉय शंकर। मनमाड़े एंजॉय करके बइठे हो गा। अच्छा हे दाऊ, बढ़िया हे। सदा भवानी दाहिने सन्मुख रहे गणेश, अउ पांच देव मिल रक्षा करे ब्रह्मा विष्णु महेश। जय शंकर, जय शंकर। राम नाम सब जनन को विप्रन को परिणाम, अउ इनमें जो हरि भक्त है भैया सबको सीताराम गा। जय शंकर, जय शंकर। ये रास्ता कोन डहर बर गे हे वो मौसी? आय? दारा सिंह ही? ओथ रेंग दे हे का दारा सिंह? कार भठरी महाराज ला मजाक करत हो कथों मैं ह। ये कोन गांव हरे गा? आय? चटनीपुर? काबर लाहो लेत हू कथों मैं ह। अच्छा हे, बढ़िया हे दाऊ। प्यासे को पानी, भूखे को खाना, अउ भटके को रास्ता बताना, ये मानव के धर्म हे गा। एला झन भुलाहू गौटिया हो। हाँ, हाँ। चलत हों दाऊ, अउ आहूँ गा। मैं जेती माल ताल मिलथे, तेती खसक देथों सूट ले। जय शंकर, जय शंकर। का होगे रे? कइसे बोक बोक बइठ देखत हो? हाँ, कभू माई लोगन नइ देखे हो? हमर दुआरी म आके बइठ गे, मारे हाथ घम घम ले। अई देखे मौसी, तुंहर गाँव के लइका मन ला वो। अई नइ चिन्हत हस का वो? अई तोला त कहत हों वो, रमौतीन ओ रमौतीन। नइ चिन्हत बपरी ओ, कतेक ला गोठियाबे। चल बहिनी, माई लोगन के काम ला माई लोगन मन जानथन वो, ए मन का जानही, मार गिज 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 करत हवे। हाँ, बइठे बइठे करत हस। अतेक बार बाढ़ गे तो लाज शरम नइ लगे, हाथ मारत हस। हाँ, ते कइसे करथस रे? हैं? मैं तो तोर मौसी हरंव रे चुचरू। लइका कइसे करथे कहिथों। चल बहिनी, सबो काम बुता पड़े हो, कतेक ला गोठियाबो एकर मन सन। हाँ, आथों तोर बर, रुक जा। भैया मन ला राम राम गा भैया हो, दीदी मन ला सीताराम गो दीदी हो। पाँचों डहर भाटो, पाँव परत गा। कदे हरे भाटो, भेजहू तुंहर बहिनी ला। भाटो कहत तहन ओए कहत। ले बता, हैं, गाँव के सियान ला अइसने करहू गा, बता भाई। चल गा, भूख के समय घलो हो गे हे। तुंहर मन सन गोठियात रहूं यार, तेड़न पेट भी भूख मारही, है नी? अउ आहूं गोठियाए बर, का होही? आई, आ जाहूं घर डहर ले, पहिली खा के तान दे। फेर वाह रे हमर घर बाई, हमर घर बाई जइसे ना पूरा गांव भर में काकरो बाई नइ होही। का ओकर बोली, का ओकर भाखा, ओहो, बोलथे ते अइसे लगथे जइसे मउहा के रस टप टप चुहत हे। है, अतिक मिठास बोली लगथे कि कोनो मेर पेड़ में कोयली ह बोलत हे, अइसे लगथे रे भाई। है, इही बोली भाखा के कारण तो हमरा भूख अउ बढ़ जाथे। ले घर डहर ले आत खा पी तन, अउ गोठियाबो, है नी? ले, दरवाजा ल बंद कर दे। आहा, कुछ न कुछ बनात हे गा। बहरी ले आत हे खुशबू हा। ए रमहोतिन, ए कहाँ हो जी? ए रमहोतिन, ए रमहोतिन। का हो गे? मार बोरोर बोरोर नरियावत हवस। कहीं नहीं होय, वो चूरे पके होही त ला देख, भूख लगत हे कहा। अई, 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 आगे मोर नंगरिया ह दाई नांगर ला ढील के, एकर बर रांध के राखे हंव मैं ताते तात ला। चला दुहूं तोर भीतरी में बइठ। कोर, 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 कोर बइठत हे। कस वो? तोर सन में बने मया लगा गोठियात हों। काला मया लगात हस? काय तोर कर, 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 कर करई हे? कर, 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 कर नइ करही ता। 7 बछर हो गे तोला बिहा के लाए। कभू मया लगा गोठिया हस? ओए। यार हुदरे सही कोचके सही। का हो गे तोला बता? 7 बछर, 7 बछर करत हस, एक ठक बनिहार के न भूतियार के, इहाँ सबो काम बुता ल कमा कमा के हमर जांगर ह टूट गे हे। त तें नइ कमाबे त कोन कमाही? हाँ, तें घूमत रह गोल्लर असन गली हाँ, गली में। घूमबो। हम जे दिन तोला बिहा के लाएन, ओ दिन हम हा हमर सास ला बताएन, तोर दाई ल वो, के हमर घर 20 एकड़ खेत हे, हम गांव के गौटिया हरन, अउ तोर बेटी हा हकन के कमाही अउ हकन के खाही। हैं? अउ हफ्ता में दू लौड़ी गेड़ियाबो घलो। काबर नइ मारबो ते गुजगुजी हो जाबे। काबर रोज के डॉक्टर घर लेगत रहबो जी, सूजी पानी देवाए ला। तोर मार खवई में, मारे में, मैं हवों सांड भुसंड। तें हा कोई कम हस? यहाँ कोई कम हस, कम हस करत हस? अउ करर कर, का तोर कर, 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 कर करही कथों मैं बता। कर, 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 कर नइ करही। का हो गे तेमे? अई वो दे मोर ले पाछू बिहाव होय बपरी के। कइसे हो गे? केवट पारा वो। का हो गे? मोर ले पाछू बिहाव होय। हाँ, हाँ। मार अपने कमा कमा के अपन गोड़ में, हाथ में, नाक में, कान में, सब में सलसल लेयरो डाले हे। हम आज तक नाक में मुंदरी नइ पहिरन बहिनी, काला बताओ। कदे दाई बहिनी मन नाक में मुंदरी ल पहिनत होही कथों मैं। आई? हैं? ए त कभू ले हस तेम जानबो? कभू ले हस, कभू ले हस, कहा? हमला शौक नइ लगत होही का? का तोर शौक ला पूरा नइ करे हों? का बता शौक पूरा करे ते में? अनजान हो गे। का तोर शौक पूरा नइ करे हों? ए, कब के कहत हों? हाँ। ये हाथ 7 बछर, 7 बछर करत हस। हाँ। नवा नवा आय रहों, मार मोर हाथ चुंदी हे, अइसे गली ल बहारत रहे पानी बर जाओं ते। कब के कहा तेल ला दे जी, चुंदी झरत हे, तेल ला दे जी कहिके। झूठ बोल के लबारी झन मार, नइ ते काट लौड़ी गड़ियाई दूं, बता दे। आई? शौक शौक जिहाँ जात हों, कहीं न कहीं लात हों, हैं? अब का तोर शौक ला पूरा नइ करे हों, ते में तेल ला के हों, तेल ला। हाँ, कइसे नइ ला हों? ओ पठेरा माड़े दू ठक डब्बा ते काय? तो लाज नइ लगे? हैं? सफेद ढक्कन वाले अउ करिया ढक्कन वाले माड़े हे डब्बा। आई, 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 आई। मार वो मेछा ल अटिया के बोलत हे, अतेक मार ते तेल लाय रहितेस ना, हाँ। त मोर चुंदी ये दे, ये दे, सबो नकली चुंदी लगा लगा के घूमत हंव वो गली में बहिनी, का दुख ला गोठियाव वो। अरे ढाक ना वो। अरे। करे कर जेठ ससुर मन बइठे, थोड़को लाज नइ लगत हे तोला। अरे हमर दुख ला गोठियावत हवन दे, सबो चुक चुक ले मुंडी हो गे ते। का बताओं कथों, अरे भात खवाए लग जी, एक तो इसने लॉकडाउन में कमजोरी आ गे हे, हैं? अब वो ला हों ते काय, दू ठक डब्बा रखाय हे ते। ए दे, रायपुर गे रहेंव भाई, हैं? दवाई लाय बर। काबर नींदानाशक दवाई लाहूं कहिके रायपुर गे रहेंव। वो कहिस तेल लाबे कहिस, तो ला के दे हों, अउ ते लगाए नइ होबे त मैं कइसे करहूं? बता, करिया ढक्कन वाले ल मुड़ी में लगा लेबे केहेंव, अउ सफेद ढक्कन वाले ल बाड़ी में छितवा देबे। अई। ते कइसे करेस वो? और एक हफ्ता हो गे त ला हस तेला। हाँ। जानत हो का? हाँ, एक हफ्ता त हो गे ता। तो मैं तो रोज के सफेद ढक्कन वाले लगात हंव वो। हाँ, तेरे अड़ही, वो नींदानाशक ला लगाबे त तोर मुड़ी ला गट्टी नइ खाही वो चुंदी ला, हैं? वो केश किंग ला लगा रहिते जी, करिया ढक्कन वाले ला। तो बने नइ बता देते, ये दे, अरे केश किंग की। अरे वो दुकानदार हेम सिंह तो घलो बता रहिसे करिया वाले केश किंग हे कहिके। अउ शौक, शौक कथस, का तोर शौक ला नइ पूरा करे हों, तेला बता। पूरा करे हा, तिही घूमत हा तो दोंदर भर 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 के खात हस। अभी मड़ई के सीजन चलत हे, बताओ भाई हो, है नी? जिहाँ मड़ई जात हों, तिहाँ ल कहीं न कहीं एकर बलात हों। एक परसोच के मड़ई गे रहेंव, हैं? उहाँ ल केहेंव, "चल रे भाई, बड़ दिन हो गे, ये साले जलेबी आज तक सीधा नइ बने, तिही ल खा लिही, मोर बाई सीधा हो जही।" अइसे कहि, तिहाँ ले एकर जुबान सीधा होबे नइ करिस, 1 किलो जलेबी ल खा गे। हैं, काली के मड़ई में, हैं, 1 किलो काड़ी पीपी ल खा गे। आज एक मेला में 1 किलो उसना कांदा ओदे कर आय रिहिसे, तेला ला उहू ल खा, अउ काला शौक कथस तो ते? लाज नइ लगे, कांदा ल खवात हस। फोसफोसहा, फोसफोसहा कांदा ला खवाथे भाई हो। इसने मोर देह ये बता भला। त यहाँ कोई कम हे भाई हो, हैं? ए मोटात हे, मैं सोटात हों। अई हम कमात हन, अउ खात हन। कमात हन, का हमला शौक नइ लगत होही? अई, तो लाज नइ लगे? का शौक पूरा नइ करंव तोर मैं हा? का हमर शौक पूरा करे तेला बता। अई, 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 कहूँ तीर ले घूम फिर के आत रही, रमोतिन भूख लगत हे कहिथस, गरमे गरम तोर रांध के देथों। उंघासी मारत रहिथस, दुवारी म बइठे रहिथस, जठना ल जठाथों, एकदम सो जा जी कहिके। हाँ। अउ कइसे कर डालों तोर बर? अउ कइसे कर डालों, ए दे, मोर ले पाछू बिहाव होय, मोर संगवारी के, उकर घर 6 महीना म लइका आगे। अई, तोला लाज नइ लगे? कहिथे 6 महीना म लइका होही ते में। अरे, 1 महीना के एडवांस धर के लाय रिहिस मइके ले त सतमसिया नइ होइस वो। अई, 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 आदत खराब रहिस होही ओकर। हैं? अउ ए देख, टेढ़ी मुही हवे, हैं? मोर संगरा बिहाव होय, देवा घर के भौजी हे। बता भला, उकर घर, ओ लो लो लो, ओ लो लो लो, कहिके लइका खेलात हे, हैं? अउ कालीच के बात हे, आंगनबाड़ी डहन लेगत रहेंव, मैं केहेंव, "कहाँ जात हस भइया?" केहेंव त, "आंगनबाड़ी जात हंव," कथे। "काबर जी?" कहिके पूछेंव भइया, त ओ कथे, "तउलाय ल जात हंव लइका ल," कथे। या, हमर घर अति त जानते हन जी, लइका ल घलो तउलाथे कहिके। त आत ले रुकेंव, भइया के आत ले रुकेंव, मैं केहेंव, "के किलो हे गा भइया?" अइसे कहिके। "2.5 किलो हे," किहिस। ले, लइका ला, 2.5 किलो। लइका 2.5 किलो के? त वो टेढ़ी मुही हवे उकर गा भौजी ह, ते 2.5 किलो के लइका दे हे, ते कम से कम इहाँ सांगर मोंगर हस 250 ग्राम ल दे। अउ करहा असन लोग लइका झन मांग, हमला बता देथों। अगर मोरे हाथ में का तो लइका ल दे दूं। मोरे हाथ में तोरे। अरे जे दिन भगवान चिन्ही ते दिन तोला 10 किलो के लइका ल दूं, ला खेल धर। 10 किलो लइका देथा, 250 ग्राम ल। अउ असल बाप के बेटी होबे वो तेहा। अई, अई, ये ते मोला 7 दिन में लइका दे, बात खतम। तोला लाज शरम नइ लगे? बात खतम, बात खतम करत हस। के दे दाई महतारी मन ह 7 दिन में लोग लइका होत होही। सब होथे। हाँ, तोर बहिनी होय होही 7 दिन में लइका ला। हाँ, हमर बहिनी ह 7 दिन में लइका होय हे। आरुग नकटा से कोकर लाज शरम नइ लगे तोला। अरे, सम्मार नित मंगल, मंगल नित बुधवार, बुधवार नित बिरस्पत, बिरस्पत नित शुक्रवार, शुक्रवार नित शनिचर, शनिचर नित इतवार। साते दिन में होथे का? हाँ, भगवान इही ल दिमाग दे हे दई, मार हमर का नाक हफ्ता ल गिनावत हवे। तें आय ताय मत गोठिया, सोझ बाय चुरे पके होही त ला दे। अई चुरे पके हे, चुरे पके हे करत हस, जे आथे ते पूछत हे तोला। कोन आय रिहिस, का पूछत रिहिस हे? सरपंच तो आय रिहिस वो। का कहत रिहिस हे? पूछत रिहिस समारू कहाँ हे कहिके। हाँ, कदे दाई बहिनी मन अपन घर वाले के नाम लेत होही कथों मैं। अई, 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 थुथी मुथी, तोरे नाम हे का जी समारू? अई। तोर भाई अउ आँखी मांगे। याद हो का रे ला रे? अभिन के देखत हूँ, बता दे। हाँ, मारेच बर तो हाथ टूटत रहिथे, मारेच बर हाथ टूटत रहिथे। जब देखबे तब मारेच बर हाथ उठात रहिबे, लउठी धरत रहिबे। कतक तोर मारे के शौक हे ना? ए ले मार ले, ए, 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 ए। मैं का करी के का करी डारेंव मौसी वो। ए मैं छर्रा सन बिहाव करके मैं मर जातेंव वो। चुप। अइसे दबा के रखथों अपन बाई ल मैं। मारेच नइ हों ना, ए दाई दे, चल, चल, पड़, चल, चल दे सब, उता धुरा। अई तो मारे बर तो लउठी ल उबारे हे तो। हाँ, मारे बर, मारे बर। सोझ बाय बने के, हाँ, हो, चुरे पके ला दे। फट ले नाम लेथा, चार झन में भात खवाय लगही तो थोड़को नइ कही लगत हो। ओई। अब आज ते सोझ बाय कहीं मत कर, एक आध कन बासी बचे होही तेला लाके देबो। तोला भूख लगत हे ना? हाँ। ते रांध ले, खा ले। हम जा रही हैं तरिया कोती। फेर तरिया को, का हे तेन तरिया कोती जाबे ते हा? अई तो सबो कपड़ा लत्ता माड़े हे, हमर घर के नल तो बंद हो गे, उही धोए बर जाहूं तरिया तीन। हाँ, अइसे बने फरिया के बता ना, अब तरिया डहन जाहूं के तब। ले, ते रहे रहा घर में, मैं जात हूँ। अच्छा, मैं रहे रहा हूँ घर में, ते जाबे। एक आध कन होही तो खोज के खा लेबे न वो। हाँ, हाँ, ले, बचे होही भूंजी उंजी एक आध कन। ले देखे गा, मैं ह रांध के खा डारतेंव, तेला काबर लातेंव? ते सोझ बाय तरिया ले आबे अउ रांधबे तभे मैं खाहूं। ते आ, तब तक मैं ह घरे में बइठे हंव। कहाँ जाहूं जी घर ला छोड़ के? काबर पेट ह भूख मरत हे त घर ला छोड़ के कोन जाही? ते आ अउ रांध, तब तक मैं भीतरी में बइठे हंव। जय शंकर, जय शंकर। एंजॉय शंकर। हरे राम, हरे राम, कृष्णा कृष्णा, हरे हरे। जय हो दाऊ दयाल गौटिया के अंगना म भोलेनाथ सदा भंडार भरी बरती करे, सदा रक्षा करे। अउ जेखर तबियत खराब होय तेला अस्पताल में लेके भर्ती करे। जय शंकर, जय शंकर। कहाँ गा मंडल? नइ अस का दाऊ? अरे, भठरी महाराज। हाँ, हाँ, हाँ। पाँव परत महाराज। हाँ, ले खुश रह गौटिया, खुश रह गा। ओहो, यहाँ का आशीर्वाद देवइया महाराज। हैं? मात्रा फरक खा गे का दाऊ? कोरोना वरोना के शिकायत हे का महाराज आप ला? झन गोठिया ओला। हाँ, हाँ। दाऊ डरी सारा ह। मात्रा ल फरक खवाहूँ महाराज, त मोर जिंदगी फरक खाही नहीं रे भाई। हाँ, हाँ, हाँ। खो के सोम चल दिस। हाँ, हाँ, हाँ। ले खुश रह गौटिया। हाँ, ये तो ते जिया तोर लइका जिए, हाँ, हाँ। अउ बड़े बाढ़ के पौआ पिए। ओहो, नहीं चले महाराज हमर घर। हाँ, चलत होही, चलाबे झन गौटिया। चलबे नहीं करे महाराज। हाँ, अइबी झन चलाबे। काबर महाराज? ओ मइनसे मन अइबी हो जाथे। ओहो, कहीं नहीं चले महाराज, कोई अइबी मैबी नहीं चले। हाँ, ये डहान आ। हाँ। ले, त गजब दिन के बाद आहो महाराज। हाँ, हाँ। तो डेरा ल कतरा रखे हो आप मन के जी? मोर डेरा ल के हे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ये तिल्दा नेवरा म राखे हों गौटिया। बढ़िया हे महाराज। हाँ। हाँ, हाँ। तो उहाँ पुराना जजमान मन होही अउ, है नी? हाँ, हाँ, सब जजमान मन हे, उहाँ अच्छा मानथे मोला का। हाँ महाराज, त का हे महाराज, आपे जइसे साधु महात्मा मन आथे ना, हाँ, हाँ, त साल सम्मत के बारे में हमन ला किसान आदमी मन ला पता चलथे। हाँ, हाँ, हाँ। त ये साल साल सम्मत के का हाल हे महाराज? ये साल साल सम्मत अच्छा हे गौटिया। हाँ, हाँ। फेर खन बरसा हे दाऊ। अरे। हाँ, ये साल देख लेबे, बिन मौसम के बरसा होही, पुर, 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 पुर। होतेच हे महाराज। हाँ, हाँ, अच्छा होही गौटिया। हाँ, हाँ। जेकर होही तेकर होही, अउ नी होही तेकर होही दाऊ। नी होही त हाँ, हाँ। अच्छा, हाँ। अच्छा बढ़िया हे। समय जोग हे। हाँ, हाँ। 13 बिसवा हवा हे, 20 बिसवा धान हे, 15 बिसवा पानी हे गौटिया। बढ़िया हे महाराज। हाँ, देख लेबे गौटिया, ये साल धान पान अच्छा होही, अइसे जंगहा कस मोंजराही गौटिया। हाँ। हाँ, हाँ, मौका पड़ही टंगिया म काटे लगही। ओहो, कारीगर के काम बढ़ गे, हंसिया के जगह टंगिया ल पजवाए लगही अब। हाँ, हाँ, हाँ। हाँ, बढ़िया हे महाराज। हाँ। देख लेबे गौटिया, ये साल ये दे हमर ददा भइया मन घलो अइसे मेछा टेड़ही गौटिया। हाँ, हाँ, बढ़िया हे ये महाराज। हमर दाई दीदी बहिनी मन घलो ये साल नवा नवा आइटम लिही दाऊ। आइटम? हाँ, हाँ। ये का हे महाराज? आइटम नहीं जानस? हाँ, हाँ, हाँ। गहना गुरिया गा। त अइसने बने फरियाक बताहू त रे भाई। सोना चांदी। हाँ, हाँ, हाँ। हाँ, अब ये हमर नान नान लइका मन घलो ये साल गुड़ेला चिरई कस फुदरही। हाँ। अउ बेसरा म तरी खुसर के मोबाइल चपकही। वाह, भाई जय महाराज। हाँ। जय शंकर, जय शंकर। हाँ, हाँ। हाँ, अइसे त आय गौटिया। हाँ, बढ़िया हे महाराज। हाँ, हाँ। अउ बिन सत्संग विवेक न होई, राम कृपा बिन सुलभ न सोई। हाँ। सठ सुधरही सठ संगत पाई, पारस परस सुधा सुसुहाई। अच्छा हे महाराज। हाँ, हाँ। अउ रिंगी चिंगी मछरी खाय, चुक ले उठे बैकुंठ जाय। ओहो। नहाय खोरे चूतिया, तिलक लिए बेईमान, अउ फुसी मुँह म बासी खाय, तेला मिले भगवान। जय शंकर, जय शंकर। हाँ, हाँ। अउ ढोंगिया मन माला जपे, हाँ। लंबा तिलक लगाय, अउ पानी म माने छुआ चिंगरी कोतरी खाय। ओहो। जय शंकर, जय शंकर। अउ चंदन मोती के माला पहिरे, हाँ। भीतर गुहे सूत, अउ माला बिचारा का गलती रे भाई, जपने वाला कपूत। हाँ महाराज। जय शंकर, जय शंकर। अउ भाव नइये, भक्ति नइये, हाँ, हाँ। चेत नइये माला में, हाँ। अउ करम धरम में मन नइये, कुकुर मुते तोर चाला में। जय शंकर, जय शंकर। अच्छा मजाक करथो महाराज आप मन। अइसे त आय गौटिया, आदमी के मनोदशा, मनोवृत्ति बदल गे हे दिन के दिन गा। हाँ, हाँ। अपन अपन मनोदशा, अब ये दू ठन बरी कतिक रसा कथे। हाँ महाराज। हाँ, हाँ। हाँ। अच्छा, ये सब बात गौटिया। हाँ, हाँ। हाँ, हाथ ला देखा। अरे, हाथ घलो देखथो महाराज? हाँ, हाँ। ले। वो हाथ अरे, ला। हाँ। का नाव हे तोर? मोर? हाँ। समारू। मसारू? ओहो, समारू महाराज। समारू महाराज? त महाराज तो मैं हरों, तहूँ महाराज अस। हाँ, हाँ। समारू केहेंव महाराज। हाँ, अइसे बोल ना जी। हाँ। कुंभ राशि पड़त हे तोर गौटिया। आपे मन जानो महाराज। हाँ, फेर का हे तोर राशि रेखा ला ये साल के मकर संक्रांति एक अंगी झांक दे हे। कइसे म बनही महाराज? तैं चिंता झन कर गौटिया, मोर दवाई से सब बढ़िया हो जाही गा। हाँ, हाँ। कुंभ राशि पड़त हे तोर। हाँ महाराज। अउ भाग के लिखे करम के बाचे सब कुछ अच्छा हे गौटिया। हाँ, हाँ। तकदीर लंबा हे, जगह में जाए हे, बजरा बिजाए हे, खाबे कमाबे, मजा करबे, उछलबे खेलबे, समय जोग हे, तोला राजयोग हे गौटिया। हाँ। धोखा से कभू प्रधानमंत्री बन सकत हस। ओहो, इहाँ ये गांव के सियानी ह मोर से नी संभलत महाराज, त कहाँ देश के सियानी करे ल जाहूँ भाई? मोला नी बनना हे महाराज। हाँ। देख लेबे गौटिया, तेंदू के लउठी परसा के पान, भटरी के बात ला साचे जान, का लेबे देबे तेला तिही जान, सबसे उत्तम हे गौदान अन्नदान। अउ पढ़े लिखे हस ते खोल के देख ले पुरान। पढ़े हस? नहीं महाराज। चलो काम बन गे। कहीं के हो का महाराज? कहीं नहीं कहन दाऊ। हाँ, हाँ। भटरी महाराज मन झूठ लबारी नहीं बोलन गा। हाँ, हाँ। जिंदगी में सच नहीं बोले हन त का झूठ बोलबो दाऊ? हाँ महाराज। हाँ। हाँ, हाँ। अइसे त आय गौटिया। हाँ। हाथ ला देखा। हाँ। अउ तरिया हे, डबरी हे, कुआं हे, बउली हे, गऊ के गौठान हे, देव के स्थान हे, भूल के उत्ती दिशा में पेशाब झन करबे गौटिया। ओहो, अब ओकरो बाद दशा दिशा देखे लगही जी। देखे च ला पड़ही गौटिया, दसों दिशा ला हिसाब से करना चाही, शौच शौचालय गा, ये अच्छी बात नहीं है गौटिया। हमन तो उही डहन बना परे हन महाराज। उत्ती दिशा में भगवान सूर्य नारायण उदित होथे, एला अशुभ माने जाथे गौटिया। ये अच्छा बात नो हे। सुधारबो रे भाई। ओहो, ये दे तरिया पार सो ले आय गौटिया, ओहो, हाँ। भारी दुर्गति गा। हाँ। हाँ, मोर गोड़ ल लेटा धर ले रहिस हे। नहाव नी महाराज। काला नहाबे गौटिया? ये जात रहेन तरिया नहाए बर, हाँ। ओ डहन टीवी में समाचार ल सुन परेंव। कैसे जी? ठंडा में तीन झन मरे हे कहिके। ओहो। मैं तुरंत कपड़ा ल पहिन डरेंव। गर्मी रही त अपन जियत रबो, गर्मी में तीन चार घाव नहा लेबो, ऐसे कहिके। बने करे महाराज। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। बने रे भाई, हाँ। तो काहे गौटिया, ये सब अच्छा बात नहीं, अशुभ माने जाथे गा। हाँ, हाँ। शौच शौचालय ले त हमर गांव के मुखिया सियान जोन हे, वो ह गांव गांव में घरों घर में शौचालय बना हे। हाँ महाराज। इहिचे के सरपंच घर ला मैं जाके देखेंव गौटिया, वो हो, हाँ, हाँ। वह छेना लकड़ी धर दे हे शौचालय में। ये अच्छा बात नो हे रे भाई। हाँ महाराज। हमरो घर हे शौचालय बना हन, हमर तो रोडे तीर में हे। हाँ। चाहे त भुलकल मुंद के पान ठेला खोल सकत हन। हाँ। फेर काबर नहीं खोलन गा? हाँ। जेखर बर बना हे, तेखर बर ओला उपयोग करना हे। बढ़िया हे महाराज, हाँ। भले साल भर में भर जाए। हाँ। हाँ, निगम ले अपन गाड़ी बला लेबोन, ओला हे करे बर। खाली करवाए बर का? खाली करवाए बर। हाँ, हाँ। ऐसे त आय गौटिया। हाँ, सुधारबो महाराज अब। हाँ, हाँ। तो हिसाब से हाथ ला देखा। ले। फेर पैसा कमाथस, पैसा तोर तीर माड़ के नहीं रहे गौटिया, एक हाथ में कमाथस, दूसर हाथ में बोहा देथस। भई गे महाराज। हाँ, हाँ, फेर तोर घर में कतनो साधु जोगी मंगइया आइन, फेर तोर गुण ला नहीं गाइन गौटिया, नून खाके नमक में हग दिन, सब नमक हगरा निकल गे गौटिया। कैसे करबे महाराज, हैं? हाँ, हाँ। हाँ। फेर का हे गौटिया, तोला लोहा चरण से हानि हे। अरे, लोहा चरण से हानि हे? हानि गौटिया, बताओ ना, पैसा कमाथस, पैसा तोर तीर माड़ के नहीं रहे दाऊ। हाँ महाराज, सही बात हे। हाँ, एला झन राख गौटिया। त लोहा चरण से हानि कथो महाराज। हाँ, हाँ, त पलंग में झन चागबे, रेलगाड़ी में झन चागबे, बस में झन चागबे, साइकिल में झन चागबे। ओहो, अब मैं हा किसान आदमी महाराज, आप मन तो जानतेच हो, हाँ, है नी? हाँ, हाँ। अब भाई किसानी काम ले मोला कोनो डहन जाए लग जथे, हैं? रायपुर जाहूँ त कोनो भाई ल कहूँ बैठा ले कही त मोटरसाइकिल लोहच के, बस में जाहूँ लोहच के, ट्रेन में जाहूँ लोहच, त बनही कैसे बता रे भाई? देख लेबे हमर पुरातन देवी दुर्गा ल देख ले गौटिया। हाँ, हाँ। आय दुर्गा मैया ल देख ले बघवा म चघे हे। हाँ, हाँ। आय, गणेश भगवान ल देख ले, मुसवा म चघे हे। हाँ। अउ मुसवा भगवान ल, थुथी मुथी, कातिक भगवान ल देख ले, मजूर में चघे हे। हाँ। त मैं ह कामे चढ़ के जाहूँ? तहूँ एकाध ठन कुकुर माकर में चघ जा। अच्छा मजाक करथो महाराज, कोई कुकुर माकर चढ़े के चीज हे जी? देख ले रे भाई, अब तो जेमे चघे के मन हे तेमे चघ जा गा। अब समस्या हे कहा तो रेंगत जाबो रे भाई, काबर कुकुर माकर में चढ़बो ना? झूठ लबारी नहीं बोलन गौटिया। हाँ, हाँ। पढ़े बर तो एमए बीए पढ़े हे। हाँ, हाँ। अउ नियत ले देखो तो ओखर गुहू म गड़े। ओहो। जय शंकर, जय शंकर। हाँ, हाँ। सच बोलथे तेला दोगला कथे गौटिया, दोगला ले इंसान, कुकुर ल वफादार कथे, पथरा ल भगवान। सच बात बोलहूँ गौटिया। हाँ। अउ बताए बर बताहूँ, फेर रुपया लागही दाऊ। गाँव गौटिया जी, जतिक कहू ततिक देबो रे भाई, का बात हे तेला बताओ भाई। फेर तुहर घर के गौटनी नहीं दिखत हे। वो बहिर डहन गे। चीची। ओहो, तरिया गे हे महाराज, कपड़ा काचे ला। हाँ, अइसे बोल ना, घर में नहीं है। नहीं है, नहीं है। चलो, काम बन गे। कहीं कहे हो का जी? कहीं नहीं कहा ना। हाँ, हाँ। फिर काय हे गौटिया, तुहर घर के गौटनिन जोन हे ना, वो पिछले जनम के कुतरी ए दाऊ। जतिक जान के आ हो महाराज, हैं? बताओ भाई हो, जतिक जान के आ हे, ततिक जान के आपके सेवा में कोई कमी होइस होही त बता। लेकिन हमर घर ओतिक सुंदर गौटनिन ला कइसे कहि देव, हैं? अतिक बड़े बात कइसे बोल देव? देख लेबे गौटिया, का हे, चाबे कस, चिरके कस, हुदरे कस, कोचके कस करत होही दाऊ। हाँ, अउ सान आही तोर पीठ ला चाटही, समझ जाबे। के पाछू जनम के कुतरी हरे कहिके? हाँ, हाँ, हाँ। ओहो। हाथ ले देखा। ले, बने करे महाराज, बता देव। फेर कतनो आदमी मन तोर प्रति सोचथे गौटिया, अरे। मार देबोन, उठा के पटक देबोन, उंडा देबोन, दचार देबोन, सुता देबोन, घोसरा देबोन, अइसे घलो सोचथे गौटिया। ओहो, अतिक दुश्मनी महाराज। हाँ, फेर जाको राखे साइयाँ मार सके न कोय, हाँ। अउ बाल न बांका कर सके जो जग बैरी होय। हाँ महाराज। तोर एक ठन पुप्पू रोवल नइ खा सके दाऊ। आपके आशीर्वाद रहे महाराज। हाँ, हाँ। हाँ। एला झन राख गौटिया। हाँ महाराज। अगले पंद्रही बर आहूँ, एकर रेवानगी रेंगा दूँ, सुनता चुम चुम ले मार जाही। हाँ, हाँ, जल्दी आहू महाराज। हाँ, जल्दी आहूँ गौटिया, हाँ, हाँ। पैसा ल दे। त तिजोरी के चाबी ल गौटनिन धर के रेंग दे हे, त कइसे ओहो, बनही? अइसन में कहाँ बनही? एक संग रन्नी ले लूँ। अले बन जाही। है नी? हाँ, हाँ। त ले पाँव परत महाराज। हाँ, ले खुशी रह गौटिया। चलत हों दाऊ। हाँ, हाँ, जल्दी आहू। हाँ, हाँ। ले बता भला, हम हा लोग लइका बर झगड़ा करत हन ओला, है नी? हैं, अइसने में कोई लोग लइका होही गा, ते आ गौटनिन तब हम तोला बतात हन, तब तक हम घर ले टरबे नइ करन। हाँ, घर ले टरहूँ तभे ते आबे, तइसे लगथे। आ तो घूम के, ते आ के रहे रह, तब समझ आही मोला। ये दे बहिनी, सबो काम बुता हो गे वो, कपड़ा लत्ता बांच गे रिहिस वो, ये दे। यहू हरे। ये दे देख ले, तेकर ले त हमर घर गौंटिया नाने नान चड्डी ल पहिरथे, ओला आज तक नी लगे। यहाँ दे। जय शंकर, जय शंकर, जय हो दाई गौटनिन के अंगना म भोलेनाथ सदा भंडार भरे, सदा रक्षा करे। कहाँ वो मंडलिन? नइ अस का वो? अई, भटरी महाराज। हाँ, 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 हाँ। पाँव परत हँव। ले खुशी रह वो, खुशी रह। मांग भर सेंदूर, बाँह भर चूड़ी, तोर सदा उतरत चघत रहय वो। अई, ये कइसन आशीर्वाद होही महाराज? ये आशीर्वाद ह का हे? तुमन माई लोगन मन शॉर्टकट में नी निपटात हव वो। अई, काला कहिथो दई? जब चाहे सुरहर दे, जब चाहे हुड़स ले। अई, आ चूड़ी ल कहिथो का महाराज? हाँ, वो डब्बा वाले वो। का करबे, माई लोगन मन ला जल्दी जल्दी आए जाए लगथे। ये अच्छा बात नो हे वो। अई, अई, एला अशुभ माने जाथे दाई। अब तुंहरे जइसे ये धर्मात्मा महात्मा पुरुष मन बताथे सब बात ला। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, महाराज, हाँ। के दे तीन ले आत हो अभी? मोर डेरा ल केहे। हाँ, डेरा ल पूछत हँव। रायपुर डहर ले आए हँव वो। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। बड़ दुरिहा ले आए हो महाराज। हाँ, हाँ। ले बइठो भाई, बइठो, हाँ, बइठो। बइठबो त तोर हमर जमही वो, हाँ, पूजा पाठ में। ये कपड़ा मन ला निकाल देथों महाराज। हाँ, हाँ। एला निहराल कान वो। अरे बाबू, ए कोन ए, तोर देवर ए का वो? आय, हाँ, छोटकू हरे इही हे। छोटे अच्छा हे, बढ़िया लाम लाहकर हे वो। हाँ, हाँ। देश के सेवा करही, फौजी बनही वो। महूँ कहिथों महाराज, फौजी बनबे बाबू कहिके। नी बनों भौजी कहिथे। ये कइसे करथे वो? हलवाई नहीं का? ये तोर देवर ह हलवाई नहीं वो। कइसे होगे महाराज? यहाँ नाक ल हुदर दे रिहिस हे। अई। बड़ा मरना हे, अच्छा हे, बढ़िया हे लइका ह फेर वो। हाँ, हाँ। हाँ, एला डेढ़ गोड़ के बाई मिलही वो। अई, तो लाज नी लगे? ओतेक पन हमर देवर हे, तेला डेढ़ गोड़ के बाई लात हस, अपने असन। बिहाव हो गे हे? नहीं होय महाराज, खोजत हन ओकरे बर। हाँ, हाँ। फेर का हे गौटनिन? हाँ। लव मैरिज झन करही। अई, कइसे होगे महाराज? ये को काय नहीं करे। बढ़िया हे लइका, अच्छा हे, लव मैरिज झन करही वो। अई, नहीं चले दई हमर खानदान में वो सब लव मैरिज मन हा। हाँ, हाँ, काहे लाइफ नहीं रहय। अई, हमन बहू बेटी ला सात भांवर घुमा के लाथन। हाँ, हाँ, हाँ। सात भांवर नहीं तो 13-14 भांवर होही तब हो बनही। हाँ, तिही घूमे हवे 13-14 भांवर ला। या, कइसे बन जाने कस गोठिया डरे वो। अई, कइसे होगे महाराज? सहीच में अइसने होगे वो, हमर यहाँ भटरैन सन मोर बिहाव होइस त वो। हाँ, हाँ। हाँ, हाँ। वो आदर्श बिहाव होए हे हमर मन के वो। हाँ, हाँ। हाँ, अउ हमन अइसे फेरा लगात हन, घूमत हन, घूमत हन, घूमत हन। अउ मोर भटरैन ह वो पाछू डहन ले कोचकथे, बुगले होगे हो। कइसे कोचकथे कहिके त बताथे महाराज, वह 13-14 भांवर होगे कथे, सट ले फेर उल्टा घूमे नइ से। अई, अई। हाँ, हाँ, त ये बने बने हन वो। हाँ, हाँ, महाराज, हाँ। हाँ, आन बइठ ना वो। हाँ, हाँ, महूँ बइठे लगही। बइठबे त बनही। अइसे। अउ सब बने बने वो। हाँ, उही डहन ले लूज हे का वो? हाँ, हाँ, आगे हाँसथे रोगही हा। ले, बइठ बने। अइसे। कइसे तोर देवर ह बुलुंग बुलुंग आथे वो? घर के काम काज ला नइ करही महाराज। एखर आदत ठीक नइ हे, तइसे लागथे। घर के काम काज में हाथ नइ बटाही का? हाँ, हाँ, हाँ। एले देखथों त मोर डर लागथे, वो नाके ल हुदरे असन करथे। उतलइंग टाइप में हे थोड़ा से। हाँ, हाँ। हाँ, हाँ। का नाम हे तोर वो? मोर नाम? हाँ, हाँ। रमहोतिन। केते तीन? अई। रमोतिन कहिथों, रमोतिन कहिथों त कते तीन कहिथे यहू हा? भैरा हो गेस का? भइगे वो कान में थोकिन पानी निंगे हे। अई, त बने तेल वेल नइ डालतेस ओमे? डारे रहेंव वो अंडी तेल ला कड़का के। हाँ, हाँ। ये कान ला डारे हों, एती निकल गे सारा हा। आल पाल हो गे हे का? हाँ, हाँ। हाँ, हाँ। हाथ ला देखा। हाँ, ए ले भई। का नाव के हे वो? रमहोतिन केहेंव महाराज। हाँ, मरहोतिन। भैरा गतर के रमहोतिन। रमहोतिन केहे वो, सुने नहीं हे भैरी हा। वाह, मुही ल भैरी बना दिस ले। तुला राशि पड़त हे तोर। तिही जानबे महाराज राशि। फेर का हे, ए साल के मकर संक्रांति हा तोर राशि रेखा ला, हाँ, एक अंगी झांक दे ये दे। अई, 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 आ तो भीतरी तीन ला कोन झांकथे तेमे? त रेखा ह का हे वो ऊपर में हे। ये तीर रहिथे दाई रेखा या भीतरी में रही। ओहू डहान श्रीदेवी मन किंजरत रथे वो। अब तुमन महाराज हो भई, तुमन जादा जानहू ले। हाँ, हाँ, हाँ। अच्छा हे, बढ़िया हे, सब बात अच्छा हे। हाँ। अउ भाग के लिखे करम के बात हे, सब कुछ अच्छा हे गौटनिन। तकदीर लंबा हे, जगह में जाए हे, बजर भी जाए हे, खाबे कमाबे मजा करबे, उछलबे खेलबे, समय जोग हे, अउ आदत के लाचारी खतरा बीमारी तोल प्रेम रोग हे। अई, ए का बीमारी हे महाराज? अउ करहा से नवा नवा बीमारी के नाम बताथा। ए बीमारी ल का हे ते नी जानस वो? हम नी जानन दाई एला। एखर पार ल गौटिया नी पाए हे। हाँ। ए बीमारी का हे तोल मइके ले ससुरार आए के पहिली लग गे हे। अई, वा दाई घर रहेंव तब के? हाँ, हाँ। फेर तैं चिंता झन कर, वो मोर दवाई से ठीक हो जाही। हाँ, हाँ। हाँ, मोर दवाई से ठीक हो जाबे। त मोला बने कर दे महाराज। जेखर हाथ ला धरथों, तेखर गिरहा ल बनेच करथों वो। हाँ, हाँ। अच्छा हे, बढ़िया हे। हाँ, ले। अउ भाग के लिखे करम के बात हे, सब कुछ अच्छा हे। गौटनिन तकदीर लंबा हे, जगह में जाए हे, बजर भी जाए हे, खाबे कमाबे, मजा करबे, उछलबे खेलबे, समय योग हे वो, राजयोग हे तहू ला गौटनिन। हाँ, हाँ। हाँ, अउ जेखर मस्तक में मनी नी करे कहूँ के बनी वो, ते लहर लहर बूंदिया धर्मी चोला अस, जे मांगथे तेला दे देथस। अई? काला कहिथो तेमे? रुपया पैसा धन दोगानी वो। अई? दान दक्षिणा। हम डर्रा गे रहेन दई यार, करहा गोठियाथो तुम। रुपया पैसा? हाँ, हाँ। अई, हमर घर ले कोई खाली हाथ नी जाए। हाँ, हाँ, कहीं न कहीं देख बिदा करथन हमन ह। अच्छा हे, बढ़िया हे, होना चाही वो। हाँ, हाँ। तुलसी पंछी के पिए घटे सरिता नीर, अउ धन दिए दान घटे वो, कहे गए दास कबीर कथे। हाँ, हाँ, हाँ। हे नी भाई, एक मुठा देबे तो धन ह नी घटे। नी घटे महाराज, नी घटे, हाँ। हाथ ले देखा। हाँ। अउ तोर भाग में दू झन बाबू, दू झन गुड्डू, दू झन लड़का, दू झन टूरा लिखाय हे वो। अब ए का होइस? दू झन बाबू, दू झन गुड्डू, दू झन टूरा, दू झन लड़का, गिनहूं ते आठ झन होथे। एकेच का वो? एकेच का हे त? अभी कै झन हे? मोर महाराज? हाँ, हाँ। एको झन नइ हे महाराज। लोग लइका नइ होत कहिके रात दिन मोर मारत पीटत रहिथे गौटिया। ओहो। भगवान चिन्हत नइ हे महाराज, का दुख ला तोर कन गोठिया। झन रो वो, झन रो। तोर अंतस के पीरा ल जानत हंव वो। होही वो, होबे, होबे। राम राम सब जपे, दशरथ जपे न कोय। अउ एक बार दशरथ जपे त झप से लइका। होही वो, होही। ए रोगहा, रोबे त नाक ह बोहाथे महाराज। ओहो, तो लिक्विड ला उही डहर राखबे वो। मोर सूट नइ करे दाई। साइलेंसर जाम हे का वो? तार महाराज तहूं ह। अई माई लोगन मा रोथन त एकात कन नाक कन निकल जथे दई। होही वो, होही। हाँ, ले तुंहर आशीर्वाद रहे महाराज। हाँस ले गोठ, हाँस ले गोठिया ले, ले ले दे ले, केव केवई केवट कांदा, लइका होबे नइ अस बांदा। हाँ। अही वो भगवान लिखे हे वो, हाँ, हाँ। सब लिखे हे। हाँ। तोर भाग में दू झन बाबू लिखाय हे वो। हाँ, महाराज। परमेश्वर दयाल नाव धरबे वो। हाँ, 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 हाँ। इंटू पिंटू चिंटू झन धरबे। नइ धरों महाराज, वो सन नाम वो मन सूटेबल नइ होय। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। बढ़िया हे, अच्छा हे। हाँ। फिर का हे गौटनिन, सच बात बोलहूँ, सच बात ह आदमी ले मिर्ची लागथे, कड़वा लागथे। सच बोलथे तेला दोगला कथे, दोगला ले इंसान, अउ कुकुर ल वफादार कथे, पथरा ल भगवान। अउ बताए बर बताहूँ गौटनिन, फेर रुपया लागही वो। अई का बात हे बताव बा महाराज, हम अतना गौंटिया आदमी हरन, हमर घर में अतना का रुपया पैसा हे त हमर काम बनना चाहिए। तुमन का बात हे तेला बताव, हम तुमन ला रुपया में भूंज देबो। अई, मोर कहे मतलब अब्बड़ अकन तोर पैसा दूहूं। त अइसने नइ बोलबे, वो रुपया म भूंजहूं कथस ते ह, त मरबोन ते बांचबोन वो। अच्छा बात नोहे, लक्ष्मी असन ला भूंजबे वो। अई बात के लाइन लेके हम महाराज नान नान ला धरथस तहूं ह। मान ले जाए पैसा ल भूंजबे त हमें खोदिहार लेबो, जरे रहिथे तेला चिपका लेबो। ले का बात हे तेला बता। फेर तुंहर घर के गौटिया नइ दिखत हे। अई, वो कहाँ घर में रहिथे? ये गली लो गली घूमइया सा हे। हाँ, घर में नइ हे। नइ हे, कहाँ सिरा हे ते? चलो, काम बन गे। अई, काजिक महाराज? कहीं ने कहाँ हो बाई, ए दाई? हाँ, ले। फेर का हे, तुंहर घर के गौटिया जोन हे ना, वो पिछले जनम के गदहा हे वो। अब वो दे देख ले, अतेक जा ले चल रायपुर ले, वहाँ धुरियल महाराज आय कि तोर बइठारे हों, पानी देत हों, चाय बना हों, यहाँ दे अतेक बड़ गद्दा ल जठा हों, कइसे टाइप में तो हमर घर गौटिया ल वहाँ गदहा कहि देस? सच बोलथन गौटनिन, झूठ लबारी नइ बोलन वो। काला झूठ नइ बोलत हस? तेंदू के लउठी परसा के पान, भटरी के बात ला साचे जान, का लेबे देबे तेल तिही जान, सबसे उत्तम हे गऊ दान, अन्न दान, पैसा दान। अब पढ़े लिखे हस ते खोल के देख ले पुरान, पढ़े हस? नइ पढ़े महाराज हम। चलो काम बन गे। कइसे गदहा के हो तेला बताओ भाई। फेर काहे गौटनिन, पिछले जनम में वो हाँ। सेठ मारवाड़ी घर बंधाय रहे, तुंहर घर गौटिया हे वो। हाँ, हाँ। अउ नून के बोरा ला पीठ में लाद के ये दुकान ले वो दुकान, ये बाजार ले वो बाजार लेगाय लाना हे वो। अई, अई। अउ सान आही ओकर पीठ ला चाट के देखबे, नून सुरहा लागही समझ जबे। बने बताएस महाराज, ओकरे सेती का हमर रात दिन किटिर काटर होवत हे। काहीं चाबे कस, चिरके कस, हुदरे कस, कोसके कस वो। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, एला झन राख गौटनिन। हाँ, हाँ। हाँ, एला झन राख। दू गाड़ी कोइला अउ अगरबत्ती लान वो। हाँ, हाँ, तुंहर जगह में जय हो जाही गौटनिन। हाँ, हाँ। सुनता चुम चुम ले मार जाही। मैं अभी लात हों महाराज, मोर सबो काम ला बना देते। जल्दी लान वो, महूं ल दूसरा जगह जाए के हे। जल्दी लान वो, गौटिया के आए के बेरा होगे, फेर गुदेल दिही। डर लागथे गा, कभू काखरो गुदेला नइ खाए हन ते। ये दे ले ला डाल हो ले। हाँ। ले जल्दी करो। हाँ, नारियल लाहस का? हाँ, हाँ, ये दे। हाँ, मोल ला रख ले तो महंगा हे। ले भाई, धर ले। हाँ, हाँ। हमर घर गौंटिया आ जाही, जल्दी पूजा पाठ ला करो। हाँ, हाँ, ये दे हार ला मैं ह रखे हंव वो। हाँ, हाँ। अउ सब बने बने वो? हाँ महाराज, बढ़िया हे। अगरबत्ती धर। हाँ, ले भाई, ले। उदबत्ती ल मैं धर लेथों, काबर तोर से उद नइ जले। ले, ले। अइसे। हाँ। कइसे हो जाथे वो? छूट गे हाथ ले। हाँ, ले भाई, ले, ले, ले। कइसे करथस महाराज? कइसे होगे वो? अउ करा हमरे तीर हाथ फेंक दे रे दई। ये कंपनी वाले मन ला खरवन ला चिपकाए नइ आय का वो? टार दई, वहा दे हमला वहा। यहाँ दे। ओहो। लुगरा ल जरा दे समान। ले अउ ले डारही गौटिया ह वो। एला ते धर, वो तोला रोखे ल नइ आय। अउ बने रोखे हन वो। काला बने रोखेस ते में सट ले हमरे तीर फेंक दे रहे। जानबूझ के नइ करन वो। हाँ, हाँ। हाँ, हाँ। अइसे। चल जल्दी शॉर्टकट में निपटाहूँ वो। हाँ, ले जल्दी। हाँ, ये दे। दे। ए, जला वो, मोला डर लाग गे अब। अइसे, अइसे। हाँ, ले। बढ़िया हे, अच्छा हे। ये दे दे। हाँ, हाँ। बने सुमारी लेबे वो। हाँ, हाँ। अइसे। फेर एकदम बम दिखथस माँ कसम। अब महाराज होके त दुनिया भर के मत गोठिया मोर कना। तोला नइ कहां वो। अई? ये गांव म काहे लइका मन मड़ई मन आहे त बम फोड़े हे केहेंव वो। हाँ, हाँ, हाँ। ए ले ठाकुर देव महाराज ए। हाँ। ए अगरबत्ती धर। हाँ। अउ हार ल पहिना दे। हाँ। अइसे। अरे, अनर्थ कर डरबे का वो, राम, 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 राम। ये भगवान ला केहेंव वो। ओसने नइ कहा था, भगवान ला पहिरा कहिके। मोला पहिराबे त बिहाव हो जाही डायरेक्ट। अई? हाँ, ला पहिरा दे के, तो मैं पहिरा दे रहूं। अइसे तहूँ मार खवा देबे का वो? ट्रेन जात रही फेर चुमुक ले। हमला कहाँ बतास महाराज ओसन? हार ला पहिरा के, त हम तोला पहिराही समझेन। ठाकुर देव महाराज ला नइ देखत हस। चल मंतर पढ़त हंव वो। हाँ, ले। आँखी ल मूंद ले। हाँ, केदे वाले आँखी ल मूंदों? त दूनों आँखी ल मूंदबे पूजा पाठ में, एक आँखी ल चपकबे त मोला गुदे ले। अई? महाराज ला आँखी मारत कहिके। हाँ, ले, ले। जारी सम्मार, मंगल, बुधवार, बृहस्पत, शुक्रवार, शनिचर, इतवार, सम्मार अउ रमोतिन के जम्मो शनि गिरह ला टार। जारे चैत, बैसाख, जेठ, अषाढ़, सावन, भादो, कुंवार, कातिक, अगहन, पूस, माघ, फागुन, गौटिया जाही तीरथ यात्रा, ए डहन गौटनिन करही दान पुन। जारे जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल। जारे जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल, ए दई, यह का हवा करे राय वो? हे ठाकुर देव महाराज, ये धरती ल बचा ले। यह पूजा संपन्न नइ होय, कोन ह संग बजाथव रे? ओहो, इही ल कथे ददा, गजब पाद रग गजराज कहावय, हलुक पाद हलकइया, अउ टुई टुई पाद सुहावन लागे, प्राण लेत फुसकइया। पादे सो परमात्मा, सूंघे महात्मा, थूके सो कोढ़िन होय, यही अन्न की वासना। हे ठाकुर देव महाराज, ए गौटनिन ल सद्बुद्धि दे दे। महूँ ठाकुर देव महाराज कइसे पट ले उलन गे कहत हे। ये तोर काय वो? अई काला कहिथो महाराज? ये ह तोर काय? अई काला कहिथो, हम कहीं नइ जानन दई। ये ह तोर काय, ये कथों वो? अई, ए दे देख लो, हम कहीं नइ जानन, ए दे, ए दे, देख। ओहो, वो डहार नइ हे, कहीं नइ हे, रिहित ते उड़ा गे। बड़े घर के बेटी अस, वो पूजा पाठ में कइसे बइठना चाही, उसे होश नइ हे। ये अइसे बइठे हस, हैं? कहीं तोला एहसास होइस होही त मोला अइसे कर देते, पूजा ल 5 मिनट विराम दे देतेंव। ते अइसे बइठे हे, जानो मानो परिया म लोटा धर के बइठे। ए तो ओसने नइ कहा, पालकी मोड़ के बइठ कहिके। ए दे ले, ए दे। ए दे, अब दब गे। हे ठाकुर देव महाराज, ये गौटनिन ला सद्बुद्धि दे दे। अब कइसे करबे रे भाई, हवा रूपी ताय पेल पुलाक निकल जथे। जय शंकर, जय शंकर। टार महाराज, हम नइ जानन कहीं ला। कहीं ल नइ जानस? नइ जानन अउ करो। ये काय, ये छुट्टी काल ए? अई वो मिस काल ए। ये मिस काल नो हे, महाकाल ए। पूजा संपन्न नइ होय पू, ये कोई तरीका हे? ले पूजा ल करो। चल, मैं मंत्र ल पढ़त हंव मैं ह। हाँ। सफा मंत्र ल उल्टाए लगही अब। ले। अतुलित बलधामं हेम शैलापदेहं धनुर्जवन किशानं ज्ञानेनां गर्गिणं रघुपति परिभक्त मातजातं नमामि। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार, बंदो रघुपति विमल जस जो दायक फल चार। लखन श्री रामचंद्र की जय। जय। जा रे श्री श्री 108 श्री कच्चा धनिया बंगाला मिरी, अउ दू झन टूरा सन एक झन टूरी फिरी। जय शंकर, जय शंकर। देख लेबे गौटनिन, साल भर के आत ले कहूँ तोर गोदी म केहव केहव नइ करिस ना, ते तोर मुँह म थूक देबे। तो लाज नइ लगे, केदे अपन मुँह म थूकथे ते में? त दुनिया अपन मुँह म थूकथे, त का मोर मुँह म थूकबे? अई? तहूँ ह कइसे करथस वो? हाँ, ले। हाँ। हो गे पूजा पाठ? हाँ, पूजा पाठ ले, हो गे। गोड़ ला दे। खुशी रहा वो, खुशी रहा, भगवान सदा आनंद रखे वो। हाँ। हाँ, ये ठुल्लू बाबा घलो पाँव पर ले। अई, नवा नवा बाबा धर के लाथस महाराज। भाई के वो लइका मन के खा जाने के नाम ला घलो धर देथे वो। हाँ, हाँ। ले। चलत हों गौतनी। हाँ, हाँ। हाँ, हाँ। चलत हों, पैसा ल दे। अई, एकदम पूजा खतम नहीं हो, पैसा मांगे ल धर लिस। त कइसे करबे वो? रुक जा, देवत हों। रोगहा जहू कहाँ? कहाँ कहाँ घलो पैसा कौड़ी ल जतने रथे कथों में ह। अइसे, हाँ, हाँ। ए ले, ले। हाँ, हाँ। अउ आहू महाराज? हाँ, हाँ, आना जाना त अब लगे रही वो। हाँ, हाँ, हाँ। हाँ, मोर नंबर ल लिख ले। अई, ले बता महाराज, भुला गे रहूँ महूँ, नंबर ल बता। 21112। अब ए का नंबर होइस? बने नंबर ल बतात हों, 21112। ले भाई, हमला याद हो गे। चलत हों गौतनीन, हाँ, हाँ। काहे सिनेमा जाए के घलो वो भटरइन देखत होही। अई, पिक्चर देखे ल जाहू? हाँ, हाँ। हाँ, बढ़िया हे भाई। वो एक ठन पिक्चर हे वो, का हे वो, चंपा निषाद गाए हे वो। छत्तीसगढ़ी पिक्चर? हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, अभी तो लगे हे, हमर नांदगांव तीन लगे हे। हाँ, हाँ। हाँ, अई छत्तीसगढ़, ये पिक्चर त आय महाराज। हाँ, हाँ। ए, I love you. Same to you. अई, I love you के हों। सेम टू के हे वो, मतलब हमू मन जाबो, अइसे होथे। अई, हाँ, अब हम नहीं जानन महाराज ओसन ला। ते पढ़े नहीं अस ना। हाँ, हाँ। हाँ, नहीं जानस। हाँ, ले, चलत हों दाई। हाँ, ले, ठीक हे।